चल भाई, सब झन आ गो यार, मंझनिया कन के भात ला खा के। हाँ भाई, हम तो मस्त मुरई भांटा दबा हन यार, मजा आ गे एकदम अम्मट अम्मट। अउ साले ते मुरई भांटा दबा के मोरे तीर में एकदम बइठ गे हस बे, पादबे मत साले अलकरहा टाइप के ते हा। दे कैसे रेमटी टूरी ह नी आहे वो, कहाँ चलिस? कहीं मोर प्यार के बुखार तो नहीं चढ़ गे ना? भाग बेंदरा गतर के, चेहरा ल देखे हस तोर, वो बिचारी के नाक फूट गे तेखर सेती नी आहे। अरे दादा, पहली घांव सुने हों गा, काखरो नाक बोहात बोहात नाक घलोक फूट जाथे तेला। ले चलो, जल्दी जनउला चालू करो, आज मैं तो नवा नवा हूँ। ले चल बताओ, खुद कुछु नहीं खाए, दूसरा ला गोंज गोंज के खवाए। मोला लगथे भाई, एखर आंसर दाई होही। दाई हा ना मोर मुंह ला हुड़ेस हुड़ेस के खवाथे भाई। अउ तोर दाई खाना नहीं खाए का बे? वो तो कहिस ना सब ला खवाथे, खुद नहीं खाए कहिके। ले चल, पहली किथे लेडी मन ला पहली मौका दे देन, तुही मन बताओ का हरे। ओकर आंसर हरे चम्मच। अब रुक जाओ तुमन, मोला अलकरहा टाइप के पूछहूं, तुहर कलबला जहू, झन्ना जहू तुमन हा। ये बताओ, एक महल में 50 रानी, मुड़ी पटके त खतम कहानी। ए दई, का का किथे रोगहा गतर के हा, रानी मुड़ी पटके, कुछु घलो किथे बिलवा हा। अउ बहिनी, महू ला नी समझ आइस का का किहिस ते। ले बता बिलवा, का हरे एकर आंसर? देखो झन्ना गेव नहीं, एकर आंसर हे माचिस। वाह रे बिलवा गतर के, बड़ा चश्मा पहिन के बइठे हस टीसिया गतर के। ले अब बता, ए टाइम बता देस ना त माँ कसम तोर मान जाहूँ मैं हरे। तोर नाव सुन के सब फड़फड़ाए, लेकिन मोर ले गुजर के कोई आगे नहीं बढ़ पाए। तोर ले गुजर के कोन आगे बढ़ही? त मनहूस टाइप के हावस तेकर सेती सब फड़फड़ाथे तेमे। बता ना रोगहा गतर के आंसर चुपचाप। एखर आंसर का होही? ले तुही मन बताओ, हमन ला समझ नहीं आवत हे। एखर आंसर हे परीक्षा। ले अब तुमन चल बताओ, करिया डोंगरी करिया रानी, सबो झन पिए लाल पानी, का हरे बताओ तो? बिक्कट इजी हे, बिक्कट इजी। जुआ ताय जुआ। कइसे के हो बे, मोला पूछन दे करो, तुमन इजी वाले पूछ देथो, टूरी मन इसने बता देथे। ले चल बताओ, कटोरी ऊपर कटोरी, लइका ददा ले गोरी। ए भाई, मोर कलर के सवाल नोहे, त मोला एखर से कोई लेना देना नहीं है भाई। तुमन आज बिक्कट तैयारी करके आहो का वो? समझ नहीं आय एको कन का का पूछथो तेला। ले चल तुही मन बताओ भैया। एखर आंसर हरे नारियल। देख, मोर पता रहिस हे, लेकिन मोर कलर के नो हरे ना, तेकर सेती मैं नहीं बताहूँ। वाह रे बिलवा साले, खसमाड़ू गतर के। अबे औकात में रह के बात कर रे, तोर ले गोरा छोबे मैं हा। अब टूरी तुमन एखर आंसर दे दुहू ना, त मैं एक साथ तुहर तीनों झन सन शादी कर लूहूँ वो। ले बताओ, ना भात खाओ ना पैसा पाओ, तभो ले सबके पैसा बचाओ। वाह रे रोगहा गतर के, हमन तोर साथ शादी करबो खसमुंडा। हम जानथन तभो ले नहीं बतान, ले तिही बता। देखेस माँ कसम बिक्कट टैलेंटेड हों यार मैं हा। टूरी मन मोर आंसर ही नहीं दे सकिस, देखेस नहीं? त का हरे बता ना बे। इसका आंसर है भाई ताला, ताला। अब एला तुमन बताओ रे, आँखी मूंद के खाथे, बाद में बिकट पछताथे, अउ कोई ला बताए बर घलोक बिकट शरमाथे। ओ my God, very खतरनाक क्वेश्चन भाई। तो साले का होही आंसर यार, आँखी मूंद के काला खाथन पछताथन, एकदम आज मैं सवाल पूछत हे टूरी मन हा। ले तुही मन बताओ का हरे आंसर। एखर उत्तर हरे धोखा। तड़प तड़प के इस दिल से आह निकलती रही, तुझको सदा पुकारती, तूने मुझे धोखा दिया डार्लिंग। भाग रोगहा गतर के। भाई के बात निकल गे हे त मोरो डहा ले सुनो यार, मोला सब मजबूरी में खाए, बाद में साले मोर बेइज्जती कराए। खाए चाहे मत खाए, ते तो बेइज्जती के लइक हस रे बिलवा। आंसर मी प्लीज नोनी, आंसर मी, don't disturb me, समझेस नहीं वो? अरे बिलवा के इंग्लिश नहीं जानन, तिही बता का हरे। मैं बताहूँ ना, मोर अतेक दिमाग कोई टूरा मन कर नहीं है, तुमन मोर ला प्रपोज करो वो जल्दी जल्दी। एखर आंसर है कसम। चल एला बताओ तुमन हा, मोर हावे चार पाँव, लेकिन नहीं चल सकों एको घाँव। मोला लगथे भाई एखर चारों गोड़ ह टूट गे होही का, तेखर सेती नहीं रेंगन सके। सन में एखर आंसर का हो जही, ओ लूला लंगड़ा वाले हो जही का, अपाहिज किथे तिसने। अबे don't disturb me बे, मैं बताता हूँ, इसका आंसर है टेबल कुर्सी रे। आहा दे रोगहा बिलवा ला त सब पता है रे। You नोनी, तुम मेरा काबिलियत जानती नहीं हो, समझी का? तो मोर इस क्वेश्चन का आंसर तुम लोग बता दिया ना, तो मैं तुम सब लोग से शादी कर लूंगा, वरना तुम सब लोग को मैं छोड़ दूंगा, समझे नहीं? अब रोगहा ते शादी करस महर चाहे मत करस, एखर आंसर तो बता के रहिबो हमन। चल पूछ। ऐसे चीज के नाम बताओ जो बर्फ में घलो गरम रहिथे वो। ए दादा, ए रोगहा कहाँ के आए बा सवाल आथे, मोर समझे च नहीं आए। ले तिही बता, मोला तो समझ ही नहीं आवत हे। समझ तो महू ला नहीं आत। ले बता बिलवा, तिही बता। इसका आंसर है गरम मसाला नोनी, गरम मसाला। देखा दोस्तों, मेरा अलकरहा टाइप का जनौला बोलता हूँ मैं। तो जनौला के अगले एपिसोड में काली मिलेंगे सुबह सुबह। अभी अंधियार हो गया है तो मैं सोने जा रहा हूँ। बाय दोस्तों।